नमस्कार प्रणाम बा आप सब लोगन के। हमनी के भोजपुरिया आदमी हई जा, हमनी के केहू जोड़ नइखे दे सकत। लोग बिहारी बिहारी कहेला, यूपी वाला कहेला, बाकी हमनी के जौन काम में दुनिया के को के देखैले बनी जा, देखावत तनी जा, उ केहू कई के नइखे देखा सकत। अब विशेषकर बात कइल जाओ हमनी के भोजपुरी गीत संगीत के, तो एकदम झंडा हमनी के ऊपर लहराता, ओकरा के केहू उतारही वाला नइखे। रोज अश्लीलता के खिलाफ लोग प्रदर्शन करता, वीडियो बनावता, लेकिन फिर भी गायक पर, लेखक पर कौनो प्रतिबंध नइखे, आ ना ही कौनो प्रकार के सुधार बा। हाँ, तो हमनियों के एगो अलगे बानी जा, हमनी के विषय में का कहे के बा। हमनी के भोजपुरी गीत आ गाना अतना फेमस बा, अतना ओकर सुंदर अर्थ बा कि का कही। उ साला जे जेसीबी बनैले हुई उहो सोचत हुई बात कि हम जेसीबी कौना काम खातिर बनौनी, आ यूपी बिहार के लोग जेसीबी से का करे लगे। जेसीबी से कोड़ दी जवानी रजऊ, बताई। जे बनैले हुई जेसीबी उ जवानी कोड़े खातिर जेसीबी ना बनैले होखी, बाकी यूपी बिहार के लोग आ गायक ओकरा से जवानी कोड़वावता। ढूंढी में पानी तहरा ओढ़े लगी हो तो बुझियो जवानी तहर चढ़े लगी हो। कौनो डॉक्टर भी यह चीज के फॉर्मूला के उजागर निखन कर सकत कि जवानी कैसे चेक करे के बा, बाकी भोजपुरी गायक आ हमनी के बीच में ई बात बतैलस कि जब ढोढ़ी में पानी तहरा ओढ़े लगी तो जनी हो कि जवानी तहर चढ़े लगी, आ जेकरा में ना ओढ़ियू कटहर के काट ऐसन ओठ भइल फाट के, आवे बोलमुआ मुलायम कर चाट के। साला उ डॉक्टर जौन दवाई देत हुई उहो परेशान बा कि साला दवाई से भी ठीक हो सकता कि नहीं हो सकत, बाकी ओठ चटला से मुलायम हो सकता, ठीक हो सकता। उ तो मर्द के गनीमत बा, नसीब ठीक बा कि मेहरारू मुलायम ओठ चाटी के करावे खातिर मुलायम बुलावतिया। आ कहीं मेहरारू अगर बौसीर के रोगी रही तो एगो गाना बा कि भतार संगे काका कइलू। अब बताई, अब तू बताओ कि भतार संगे काका कइलू। ऐसन बेहुदगी केहू औरी नहीं कर सकत, हमनिए के कर सकत नहीं जा। उ कतना शरीफ लइका बा जौन पूछता, उ केकरा से पूछता, तनी पूछे वाला केहू होखे तो ये बात के पूछे। हमनी के चुरुआ भर पानी में डूब के मर जाए के चाही। अपना बेटी से, बहिन से, अपना संस्कार से घर में केहू ऐसा अपना भौजाई तक से लोग नहीं पूछ सकत कि भतार संगे का कइलू। भोजपुरी गीत संगीत में नवरात्रि के गीत, लोकगीत, छठ के गीत, होली के गीत, तमाम तरह तरह के गीत बा, लेकिन ए बेरा के जौन गीत संगीत के माहौल बा ओकरा में खाली बस गीत संगीत के कहीं मकसद बा कि लइका लइकी से प्रेम करता, ओकरा के ना छोड़ल चाहता। अगर ओकर शादी भी होता तो उ लइका ओकरा नैहर में, ओकरा ससुरा में पहुंच जाता। तारा ससुरा में जाके जान कीनम जमीन ओजबे चलाई बाटा चक्की के मशीन, ऐसन प्यार बा ओकरा से। नवरात्र के गाना सुनी, अयह जानू भेंट हुई मेला में, दुर्गा माई से कोनो मतलब नहीं थे। छठी घाट के गाना सुनी, पूजवा के पिंकिया के छठी घाट जात देखनी। ई कौना प्रकार के प्रेम हो। देवी देवता के गीत संगीत तो गवाता, चाहे सावन के गीत तो गवाता, मेला में चलो भेंट हुई। शंकर भगवान से, देवता देवी से कोनो मतलब नहीं है, खाली गाना लिखाता। यार भतार अगर दू गो शब्द भोजपुरी लेखक लोग से छीन लियल जाओ तो केहू ऐसा नहीं है जे हट के एगो गाना लिखता। व्यास के बारे में का कहल जाओ, आजकल जितना भी गंदगी फैलावता लोग, का कहे के बा। कहीं ओ से अधिका
वो से बेसी जितना भी श्रोता समाज बा गुनाहगार बा, जो समाज में कचरा फैलावता, सबसे ज्यादा अश्लीलता पेश करता, वही के अधिकार लोग दान दे के बुलावता आ प्रोग्राम करावता। अपना घर में द्वार पे तरह तरह के कार्यक्रम लोग करावल जाता, अश्लीलता होता। स्टेज पे गायक नायक डांसर जे भी बा ओकरा के स्टेज पे चूमा चाटी कइल जाता, अपने में गाली गलौज कइल जाता आ जनता बैठ के ताली बजावतिया। सबसे बेसी अगर केहू दोषी बा तो हमनी के श्रोता समाज के लोग दोषी बा। आ जातिवाद के तो पूछबे मत करी। जातिवाद के गाना ए तरह के हावी हो गइल बा कि अब का कही। जौना हिसाब किताब के अभी समाज में जातिवाद के गाना चलता देखते बानी। एगो टुनटुन यादव नाम के व्यास बड़न, का कहल जाओ उनका बारे में। मारी सिक्सर के 6 गोली छाती मेरे, ऐसन पावर होला अहिर जाति मेरे। सिक्सर के गोली को 6 गो छाती में तक का मरबे बबुआ। बाकी केहू के बेटी बहन के जब शादी ब्याह होता, वो जाई गाना बाजता तो कपार 2-4 गो लोग के जरूर फूट जाता। ऊ जदवंश, ऊ लोग, ऊ यादव जे दूसरा के शान खाती, दूसरा के मान सम्मान करे खाती अपन जान गंवैले हो, कृष्ण भगवान, वो वंश के लोग ऐसन ऐसन गाना लिखता, ऐसन लोग गाना गावता कि मतलब कि एगो लड़की खाती, एगो रंडी खाती अपना के लोग जातिवादी गाना के इतना ऊपर उठावता कि एगो लड़की के देखावे खाती, एगो मेहरारू के देखावे खाती, एगो लवर खाती सिक्सर के 6 गो गोली छाती पे मारे के तैयार बा। शर्म आवे के चाही। समाज में जातिवाद के नाम के त गाना मतलब बिल्कुल ही ना होके के चाही हमारा समझ से। ये वीडियो के भले लोगन के बुरा लगी, वो से मतलब नहीं खे। बाकी ये तरीका के समाज में कोनो हरकत ना होके के चाही। हमनी के मिलजुल के ये चीज के आगे बढ़ाई जा। आ समाज में जितना भी अश्लीलता फैलावे वाला लोग बा, अश्लील गाना गावे वाला लोग बा, ओकर गाना सुनल देखल बोलावल ओकर प्रोग्राम करावल बंद कर दी। हम श्रोता समाज से यह निहोरा करब, अगर केहू सुनी ना, अगर केहू खाए वाला ना रही तो खाना ना बनी, केहू सुने वाला ना रही तो लोग गाना ना गाई। 5 साल हो गई, 5 साल से एक ही गाना एक ही बेस पे लिखत लोग चली आवता। यार यार भाता पियावा से पहले हमार रहलू, पियो से पहले केहू होला। ये बात सही बा। बाकी जे ओकरा के जन्म देला ओकर माई बाबू होला, ओकर भाई होला, ओकर परिवार होला। पियावा से पहले डायरेक्ट तहार ना रहली, उ केहू के रहली जे ओकरा के जन्मैलस। बाकी हमनी के दिमाग में तो समाज में दोसर चीज लेके जाए के बा। स्ट्रगल नाम के कोनो चीज नहीं खे। ऐसन ऐसन ब्यास लोग पैदा होता कि यही बेरा एगो गाना गइलस तो चाहता कि हम एक हाली शिखर पे पहुंच जाई, एक हाली हिट को जाई। यही के वजह से समाज में अश्लीलता फैलता। तो हम आप सबसे निहोरा करब कि हमनी के मिलजुल के चीज के हटाई जा। आ जे भी अश्लीलता फैलावता ओकरा खिलाफ में हमनी के आगे आई जा। ओकर प्रोग्राम मत कराई जा, ओकर गाना मत सुनी जा, और ओकरा के विरोध करी जा। एगो ऐसन कमिटी बनावल जाओ जौना से कि ओकरा के पकड़ी के ओकरा के सजा दिहल जाओ। आ जातिवाद के नाम के तो बिल्कुल भी गाना ना आवे के चाहिए। हम आप सबसे निहोरा करब। अगर वीडियो अच्छा लगता तो एगो लाइक करी आ शेयर करी। धन्यवाद।